जोहार। नागपुरी गोइड चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। आज हमरे नागपुरी भाषा ले जे संबोधन है, का लखे के कर से आदर सूचक बात करे है, कैसन बात करे के चाही, ये नागपुरी भाषा कर प्रमुख विशेषता मन में है और भाषा मन में है, लेकिन नागपुरी कर एगो अलगे रूप है। इस संबोधन के हमरे देखब कि बड़ से कैसन बात करे के है, छोट से कैसन बात करे के, आजा से कैसन बात करीला, दादा से कैसन बात करीला, भौजी से कैसन बात करीला, आइयो बाबा, चाहे काका काकी हैं, फूफा फूफू हैं, सास ससुर हैं, चाहे गोतिया यारी जब भी हैं, चाहे अगल बगल कर हैं, चाहे माइनगर आदमी है, गांव कर बड़ बुजुर्ग हैं, चाहे गांव कर सम्मानित व्यक्ति है, उकर से हमरे नागपुरी में कैसन संबोधन करील, उकर विषय में आज हमरे चर्चा करब, उकर विषय में आज हमरे जानब। तो सबसे पहले हमरे देखी कि अति सम्मान सूचक है। अति सम्मान सूचक जेकर में सबसे बगरा सम्मान देवे कर जरूरत होवेला और उकर ले नागपुरी भाषा कर एगो शब्द आहे अपने। अपने चाहे बहुत जगन अपने कर भी प्रयोग आदमी मन करे ना कि नागपुरी भाषा ले अपने कर प्रयोग। जैसे बहुत माइनगर आदमी है, गांव कर बड़ बुजुर्ग है और मुखिया है, पंचायत कर काम करेला, बहुत पहान है, तो बात करे चाहे पुरोहित है, तो इकर जगन प्रयोग करब अपने कर शब्द के प्रयोग करब। जैसे कि आपने खा लें, आपने अपने जाबें, कहे कर माने कि आदर सूचक रूप में प्रयोग करब। जैसे मान लो पहान है तो अपने आबें, अपने कखन आलें, अपने एक बड़ा दिन बाद देख ली, आपने तनिकुन बैठू, आपने जाब का, अपने बड़ा दिन बाद आली। तो कहे कर माने कि अति समान सूचक जे साहेब हैं, राजा जमींदार हैं, चाहे घर पुरोहित हैं, पूजा पाठ करवाए ना, तो हमरे आपने कर शब्द का प्रयोग करब जे अति समान सूचक है। जैसे बहुत जगह सास ससुर ले भी जे सम्मानित हैं उकर ले प्रयोग कर सकीला कि आपने आए गेली, अपने जाब का, ई लखे प्रयोग करब। उकर बाद हमरे देखी ल कि इकरे रूप क्रिया कर जे क्रिया में कर एक वचन से बहुवचन का रूप प्रयोग हो जाए। जैसे कि हमरे देखब कि राउरे राउरे खाब, तो ई एक वचन होलक, लेकिन जब इखे हमरे अपने कर प्रयोग करब आपने खाबें, तो ई बहुवचन का रूप बन जाएला, ई बहुवचन कर रूप आ जाएला जब क्रिया का रूप बदलेला। तो कहे कर मतलब कि अपने शब्द कर प्रयोग हमरे अति समान सूचक के रूप में करीला। ओहे लखे समान सूचक है, समान सूचक ले हमरे प्रयोग करीला। समान सूचक है, समान सूचक के लिए राउरे, रौर, राउरीन इकर प्रयोग करीला। कहे कर मतलब ई जे अपन से बड़ है, जैसे खास करके सास ससुर हो गए, साला हो गलक, सारा हो गलक, जे सारा के रूप में हो गलक, चाहे और जे मानित व्यक्ति हैं गांव घर में भी है कि राउरे आए गेली, राउरे जाब, राउरे खाब, राउरे पियब, राउरे उठब, राउरिन आए गेली। अब हमरे देखब कि साधारण प्रयोग जे होवेल खास करके नागपुरी भाषा ले कि साधारण प्रयोग है वो का लखे होवेल। तो साधारण प्रयोग ले हमरे तोय शब्द कर प्रयोग करीला कि तोय जे अपन कर सहपाठी है, दोस्त है, संगी है, चाहे अपन जे समकक्ष कर आदमी मन है, छोट छुआ है, उके हमरे का करब तोय कर प्रयोग करी। इसलिए जैसे छोट छुआ है तो तोय खाले बाबू, तोय जाबे, तोय उठबे, तोय बैठबे, ई लखे हमरे प्रयोग करीला। अपन संगी यार है तो खो हमरे तोय कर प्रयोग करीला। तोय आए गेले, तोय कखन जाबे, तो कहाँ चल जा रहीस, तो तो एकदमे बुड़बक हो गेले, तो के कतना दिन से खोजत रही, तो आबे नहीं कर ले। ई लखे तोय कर प्रयोग हमरे साधारण रूप से करीला। अगर और हमरे देखब कि खास रूप से एक है खास जेके हमरे विशेष कह सकीला, इकर प्रयोग खास करके तोय कर प्रयोग होएला। तोय। और ई प्रयोग अपन परिवार में होएल, जैसे माय है, बाप है, आजा है, आजी है, दादा है, भौजी है, चाहे भाई बहन है, तो तोय कर प्रयोग होवे लई। नागपुरी कर खास विशेषता मन में से एक है कि ई तोय कर प्रयोग से माय के कहे के, "माय, तोय खा ले।" बाबा के कहे के, "बाबा, तोय खा ले।" दादा के कहे के तो, "दादा, तोय खा ले।" आजी के कहे के तो, "आजी, तोय खा ले।" भौजी के कहे के तो, "भौजी, तोय खा ले।" ई लखे हमरे प्रयोग करील, खास करके नागपुरी भाषा ले। ई उच्चारण रूप में हमरे साधारण रूप में जे संबोधन है नागपुरी भाषा कर, उकर प्रयोग करील। और नागपुरी भाषा इतना मधुर भाषा है, इतना मीठा भाषा है, इकर जे उच्चारण रूप है, जे संबोधन रूप है, वो बहुत सरल है और बहुत सुबोध है। और हमके लागत थे कि अपने मन भी अइसन प्रयोग करत हो अब कि बहुत सम्मानित व्यक्ति हैं, ओकर अपने या अपने कर प्रयोग करत हो। अब जे तनिकुन और ओकर से कम, तनिकुन कम सम्मानित हैं, खास करके ओकर ले राउरे कर प्रयोग करत हो। अब अपन समकक्ष हैं तो तोय कर प्रयोग, घर में अपन है तो तोय कर ही प्रयोग करत हो। तो अपने मन से गुजारिश है कि अपन भाषा बोले के चाही। मातृभाषा ही सबका मूल होएल। और भारतेंदु हरिश्चंद्र, जे आधुनिक काल कर कवि लेखक, जे आधुनिक काल हिंदी साहित्य कर जे ओर होएल, भारतेंदु हरिश्चंद्र कही हैं कि निज भाषा उन्नति आहे सब उन्नति का मूल, बिन निज भाषा ज्ञान के मिटे नहीं हिये के सूल। तो अपन भाषा बोले के चाही, अपन भाखा बोले के चाही और अपन भाषा के आगे बढ़ाए के चाही। अपने मन से निवेदन है कि भाषा कर विकास में हमार साथे जुड़ू। नागपुरी भाषा कर विकास ले, इके आगे डहर दिखाए के लिए हमार संग साथ चलू। हमके लागे अइसन करल से हमरे आगे बढ़ सकीला। यह विश्वास और कामना के साथ आज के लागिन इतने ही। तब तब के लिए जोहार, नमस्कार।